नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राईब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। आपुले आपण करावे सोडवण। हाव। महाराज जे आबल्या आपणेन विषय दिनो। विषय बोलो। आणि जाता जाता एक खुर्ची परेर लोकून के नाको, मारो प्रश्न म सोडेवाळो छू क लागो। ऊ सोडू करच। आपले काही प्रश्न नाको कोनी। माणिक महाराज आताणी किय करन को कोनी न आपण काही विचू किडाम हात घालेर छेनी। वेगो। हा। सुरुवाती कंती भजन आपण मस्त मिठास मिठास चालूच। बढिया। आणि भजन मस्त वेरेच। मंदर मंदर बाळ रेतो। हाव। असो जीवनेर माई म जनार फेरीर माई को लागो की शांततम जर बोलियो तो भजनच वेनी बा। थोडसे बेटे जो 10-10 मिनिट बोला केरेचा। ए मार काकी। हाव। ओ मार काकी। बस वेगीन तार साकी। खपा खप बगाई मारी जन हमीन बोलो कच। नात्रे महाराज दर्शन फेड्याला दो काय फेट्या। मधु भिया चलो काय? अच्छा, अच्छा, अच्छा। थाळी वजा एवढी। थाळी गिळी वजा वरानी। आजो एवढी आजो। तुकारामेरी चाल बोलूच मग एक जिलेम बेस। बेसे दिन मग काय कोणी घेऊ? आजा आजो। ला थाळी वजा तू। त्यांच्या आपणी चाल बोला। हा बा। बोलनी। दुनिया हा। कोई केती कमी छे चा? छे, छे। कोण केती कमी छे? हो रे तू। हा बा। महाराज म्हणजे काय? आणि महाराज म्हणजे आजपासून फक्त सुधार आहे। हा बा। महाराज म्हणजे काय? हा बा। आजपासून फक्त सुधार आहे। हा बा। दुनियाम कोई कमी छे चा? छेनी, छेनी। मग वरपेक्षा म कमी छेनी, मारपेक्षा ऊ कमी छेनी। हा, हा, कोई कारण मारे गाजू हे भजन छ। हा रे भ्या। कोई कमी छेनी दुनिया रे माई रे। सुधवार मन कळतारी दारो जीवाई रे। सुधवार मन क्या नाही। कोई कमी छेनी, ए, कोई कमी छेनी दुनिया रे माई रे। सुधवार मन क्या नाही का, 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 कळतारी दारो जीवाई रे। सुधवार मन क्या नाही। हाव। कोई कमी छेनी दुनियार माई। हाव। पण सुधो वाग मन क्या नाही। फक्त सुधो वागताणी चले जावा। आब। हाव। आब 1:30 वाजता सुतरोच काही। हाव। शे पांगे जना। जना वो दुसरी पेरीर माई कर्मे पर्या वात लायतो। हाव। पॉइंट खरोच वरो। हा। कर्म होटो फरच। हाव नी। कर्म होटो फरच। होटो फरच। हा, हा। तमारी फरेवाळाच थांबो नी बेटा तम। तमारी कर्म होटो फरचच। एक एसपी साहेब काई कीदो, चपऱ्यासीन के लागो, 32 नंबरेर फाईल जल्दी काढन लागला। फाईल काही लाभी कोनी। फाईल लाभी कोनी। दी खपकायो। आचे भले चपऱ्यासीन दी चापट खपका दिनो। दी पिन्नायो चपरासीन। चपरासी विचार कीदो। कर्म होटो फरच। हाव नी। चपऱ्यासी विचार कीदो मार सर्विस। वात छेनी, विचार छेनी कामारो भा। आज म ये साहेबेती तक्रार करू छु तो मार सर्विस जावच। हा, हा। एसपी छ। हाव नी। नाराजीती घर आवगो। चपरासी गो घर। बाई गचप स्वयंपाक कर री ती। पकडन म्हणणेरच कुटो बाईन। घर गोन भड भड बाई पर्या सुरूच कर दिनो। हा, वात छे, विचार छे। बाई केला म येन बोली कोनी, भांडी कोनी। हाव नी। अन मन आची भली नारताळी कु मारो। पण बाई बी मन मोटो कीदी। बाई उठे। कतराई केतरी क लागो मारो मालक छ। मालक छ। हा, हा। बाई काही थांबी कोनी। बाई थांबी कोनी। बाई उठी। बाई उठी। अन वर छोरान पकडन म्हणणेर कुटी। गच्चप छोरा रमरो जेन पकडन कुटी। वात छे, विचार छे। जन छोरा विचार कीदो। बाप रे। म दूध मांगो कोनी, पिसा मांगो कोनी। बाटी मांगो कोनी। मन मारी याडी का मारी वे बा? जायद बाकलाक मारी याडीच। शेवटी छोरा याडी मारच, मार दिनी तो। मार दिनी। छोरा उठोन तांडेर माई निकळो। हाव। जतेन नित्य नियमेती रोडेती वो साहेबेर गाडी आव। हा, हा। वो गाडी कन चलो गोन कतरा बेटो वेरो। हा, हा। कतरा भूको कोनी। हा, हा, बोलो कोनी, हा। कतरा काटो कोनी। हा, हा। छोरा उठो। हा। फाटा वताताणी कतरान खपकाय। कतरा धाटो। कतरा धाटो। हाव। कतरान धासणू। अन साहेबेन हेट उतरणू। साहेबेन हेट उतरणू। एकच अन लोळा तोडली दो। साहेबेर लोळाच तोडली दो। वात छे, विचार छे। जन साहेब के लागो। हा। म आतेती के लागो आज 20 वर्षेती अप डाऊन करू छु। आणो जाणो करू छु। पण आजे ताणी मन कतरा काटो कोनी। अन आज कतरा कु काटो? हा, हा, हा। मार कतीतरी कर्म। कर्म होटो परगो। चुकगो कलागो म। चपरासी इना कारण मारो नी। म कतीतरी मारो कर्मे माई चुकगो करन आज मारो कर्म मार मन काट खादो। जैसी करणी वैसी भरणी। वैसी भरणी मनक्या। हा, हा। कर्मेनुसार खरोखर पैदा वच न कर्मेनुसार मनक्या मरच। जावच रे। वा, वा, वा। दुनियार माई कोई केरीच छेनी। कती कमी छे चा। वा, वा, वा। हव। हा, हा। पेले दनेर पामणो, दुसरे दनेरी पई। वा, वा। तिसरे दन, ए जांबू। ए जांबू। तिसरे दन कच येमा अक्कल छे। आहा, हा। कोई कमी छेनी दुनिया रे माई रे, तुझो आगमन क्यानरी का, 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 कळताणी दारो दिवाई रे। तुझो आगमन क्यानरी। पेले दनेर पामणो, दुसरे दनेरी पई। तिसरे दन काने वडीन काढ लोई। हा, हा। इमानदारी काढाचा लोई रे। तुझो आगमन क्यानरी का, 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 कळताणी दारो दिवाई रे। तुझो आगमन क्यानरी। आओ, कारण मनक्या नंगी वागन चले जावा। हा, हा। मनक्या नंगी वागन चले जावा। अरे भ्या। हव। शेवटी हा, हा। काई आयवाळो छे चा सोबत। हा, काई आयचा सोबत आबेलक। हव। हा, हा। भजन भी मनक्या नंगी बोल जावा। जरूर। भजन भी आचो कर जावा। हा, हा, हा। समाजेन काईतरी आचो के जावा। जरूर। ओन कच भजन, ओन कच भजन। नाहीतर 60 किलेरो वजन, 60 किलेरो वजन। पछ, हा। कारण भगवान तमारे हमारे कन भगवान, तम हम भगवान छो। जरूर। मस्त बढिया सेव उडगे छो। परभाती आजी कार्यक्रम वाळा छो। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो। बोलो रे भाई। सेवालाल बोलो, बोलो रे भाई, सेवालाल बोलो। जय जय सेवालाल बोलो, बोलो रे भाई, सेवालाल बोलो, बोलो रे भाई। वाह, वाह। सेवालाल बोलो, बोलो, सेवालाल बोलो। मेरो वजाओ नंगारा, तम वजाते रीजो बणजारा। आहा। सेवा भायारो वजाओ नंगारा, तम वजाते रीजो बणजारा। वाह। जय सेवा बोलो। बोलो जेतालाल बोलो, बोलो रे भाई। वाह, वाह। सेवालाल बोलो, बोलो, जेतालाल बोलो। जगिया आजी फेर मलिया, एकर काढ जो नारो। आहा। जिया जगिया वजी फेर मलिया, एकर काढ जो नारो। बोल, बोल। हम तारे सेवा भायार पुजारी। बोलो, बोलो, जेतालाल बोलो, बोलो रे भाई। वाह, बोल। सेवालाल बोलो, बोलो, जेतालाल बोलो। ओ सेवालाल बोलो, जय जय जेतालाल बोलो, बोलो रे भाई। सेवालाल बोलो, बोलो जेतालाल बोलो। जय जय सेवालाल बोलो, बोलो जेतालाल बोलो, बोलो रे भाई। सेवालाल बोलो, बोलो जेतालाल बोलो। ओ हो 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 हो। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब।